काहे ना सनाई आइल बनी एजुकेशन नहीं अच्छा से चले रिलेशन जब गाड़ी धोले बुआ स्टेशन कह देता नहीं पवन कॉलेजिया में पढ़लू अंग्रेजिया हो अंग्रेजिया छाटेला तो हम से रूसन करे जाई करे जावा फाटेला दहेज सही तरह के तुम ना देख लो एक बात बताओ हटो ना नाराज